सुद्धा एक त्यांनी जी पद्धत केलेली आहे की सकल मराठा संघटना जिल्ह्या जिल्ह्यावर बसून त्यांनी असताना त्यांच्याकडे नावं पाठवावी कॉमन नावं पाठवावीत असं जी आहे ती सुद्धा एक प्रक्रिया चाललेली आहे ती आज मला वाटतं उद्या संध्याकाळी त्यांची असतात ती पूर्ण होईल त्या ठिकाणी मानतो म्हणून म्हटलं की दोन तारीख जी आहे त्या दोन तारखेपर्यंत सगळं फायनल झाले आईबत नाही माझे माझे दरवाजे कोणासाठी बंद नाही माझी जी चर्चा झाली त्याच्यामध्ये त्यांनी तो आग्रह सोडलेला आहे आणि जिल्ह्यात जिल्ह्यामधले सगळं मराठा समाज जे आहेत त्यांच्यामधनं त्यांनी नावं द्यावीत असं म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये

कार्यकर्ताओं को हवा करके नहीं छोड़ सकते ये क्योंकि वो चारों सी, चार, एक सीट पर हमने कांग्रेस को सपोर्ट किया बाकी की चार सीटें जो है ये चार सीटों पर जो जो कॉन्टेस्ट है ये वंचित और भारतीय जनता पक्ष में ही है वहां पर क्योंकि क्या नहीं चाहता हूं लेकिन कुछ लोग लड़ने के लिए तैयार नहीं है कुछ लोगों ने पीछे हट के अपनी बात कही है तो बीजेपी को हम फील्ड नहीं दे सकते थे इसलिए हमको तो मजबूरन जो है वो उम्मीदवार उतारना हुआ और अब जो है वो वंचित हजन लगाड़ी और बीजेपी के बीच तो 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 में ये लड़ाई है एक एक-एक से किसी से नाराज नहीं हो भैया मेरा किसी से पर्सनल झगड़ा नहीं है ना मैं नाराजगी करता हूं या उत्तर तुम्हारा के आपका कहना है अलग है, है तो हम ये उम्मीद करें कि आप भी उस प्रेस कॉन्फ्रेंस में होंगे स्टैंड अलग हो जाएगा दो तारीख इसका पता नहीं है क्या रुख मिलेगा किस, किस तरीके से मी आम्ही असं म्हणेल की जोपर्यंत आम्ही सुभाष देसाई बरोबर बोलत होतो सुभाष देसाई या चर्चेमध्ये जोपर्यंत होत तोपर्यंत पूर्णपणे सकारात्मक आणि व्यवस्थित चाललं होत सिट्युएशनच्या संदर्भातलं पण नंतर असताना आम्हाला असं दिसलंय की कोणतरी कोणासाठी तरी वापरायचं असं असणारा हिशेब चालू झाला आणि म्हणून आम्हाला दिसलं की या याच्यामध्ये आपण असा तर बीजेपीला थांबू शकत नाही काही का जणांना घ्यायचंच ना का नाही काही जणांना बोलायचंच नाही असा जो स्टँड होता तो आपल्याला योग्य वाटला नाही आणि म्हणून आम्ही असं एक वेगळं त्याच्यामध्ये करतोय ठीक आहे संजय राऊत इंडिव्हिज्युअल है इंडिव्हिज्युअल के में बात नाही करता आहोत एक लीजिए पार्टी की बात हो रही है इंडिविजुअल की बात नहीं हो रही है इंडिविजुअल जरा रूप दिला तर मला भांडणं पुन्हा लावायचे नाहीये मला जुळवायचं आहे पण ज्या दिवशी तोडायचं असेल त्या दिवशी निश्चितपणे मी आपल्याला सांगेन पूर्णपणे अयोग्य आहे कॅबिनेट डिसिजन हा कोर्टाचा विषय होऊ शकत नाही आणि त्याच्याच बरोबर इन्क्वायरीचा इश्यू होऊ शकत नाही संविधानाने कॅबिनेटला पूर्णपणे अभय दिलेला आहे आता ते जर झालं असेल तर मी असं म्हणेन की पहिल्यांदा नरेंद्र मोदी यांना असताना अरेस्ट केलं पाहिजे मनमोहन सिंग असताना त्यांनी एक अख युनिट ज्याला आपण म्हणतो एअरफोर्स उभं करण्याचं ठरवलं होतं राफेल मार्फत वन थर्टी फायव्हरक्राफ्ट घ्यायचं ठरवलं होतं अमाऊंट काही असेल तो वेगळा भाग आहे तो डिसिजन बदलला तो डिसिजन बदलल्यानंतर त्याचे दोन भाग करण्यात आले पस्तीस राफेलची विमानं आपण असताना कडून विकत घेतली आणि उरलेली शंभर विमान अंबानी मॅन्युफॅक्चर करतील असं त्यावेळेस सांगण्यात आलं राफेलच्या म्हणजे डेसॉल्ट ही जी कंपनी आहे की जी राफेल करते या कंपनीच्या काही डायरेक्टर्सना भारताबरोबर झालेल्या करारनाम्यामध्ये त्यांनी फ्रॉड केला घुसखोरी केली म्हणून फ्रान्स गवर्नमेंटनी त्यांना असणार शिक्षा दिलेली आहे डेसॉलच्या अधिकाऱ्यांना की जे भारताबरोबर राफेलच्या संदर्भात बोलणी करत होते आता तिथल्या अधिकाऱ्यांना त्यांनी घुस दिली म्हणून असणार जर झालं तर भारताचं नुकसान झालं ह्याही त्याच्यातला आहे त्याच्यामुळे तोही कॅबिनेटचा निर्णय होता तो कॅबिनेटचा निर्णय होता म्हणून असणारा कोणीही त्याला क्वेश्चनिंग केलं नाही की के हा कोर्टाचा विषय होत नाही हा इन्क्वायरीचा विषय होतो लिकल पॉलिसी काय असावी ही दिल्ली गव्हर्नमेंटची कॅबिनेट डिसिजन त्या ठिकाणी असताना आणि कॅबिनेट डिसिजन असल्यामुळे ती इन्क्वायरी होत नाही तेव्हा कालच्या असणाऱ्या जे काही कोर्टामध्ये केजरीवाल यांनी असणार म्हटलं की माझ्या माझ्या विरोधात तुमच्याकडे ठोस पुरावा काय या सोशल मीडियावरती आलेलं उत्तर मी जे असताना पाहिलंय की आमच्याकडे असणारा काही जणांची स्टेटमेंट आहेत आणि म्हणून तुम्हाला असणार अरेस्ट केलंय तर आपण असणार असं धरायचं का की डेसोच्या काही कंपनीना रॅफलच्या संदर्भातलं खोटाळेपणा झालाय फसवेपणा झालाय आणि म्हणून त्यांना शिक्षा झाली म्हणून पंतप्रधान जे नेगोशिएट इन डायरेक्ट निगोशिएशन होते म्हणून पंतप्रधानावरती सुद्धा इथं केस झाली पाहिजे का तो जर लॉजिक असेल तर ती झाली पाहिजे त्याच्यामुळे असणारा एका केसला एक न्याय दुसऱ्या केसला दुसरा न्याय हे माझ्या अंदाजानं चुकीच असेल म्हणतोय आणि म्हणून मी असताना म्हणतोय की केजरीवालला अरेस्ट करणं हे एक, एक, एक आराम से यार एक मिनिट एक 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 तो मैं, एक मिनट मैं आपको हिंदी में जवाब देता हूं तो दुखी सर दो मिनट देखिये मैं ये कहूंगा कि केजरीवाल को अरेस्ट करना पूरा गैर कानूनी है मैं सुप्रीम कोर्ट से अपील करता हूं कि वो पहला इस बात का फैसला दे कि जो कैबिनेट डिसीजंस होते हैं क्या ये कैबिनेट डिसीजंस कोर्ट उस पर निर्णय दे सकता है क्या पहली बात है दूसरी बात यह है कि कैबिनेट डिसीजन हुआ है और उस कैबिनेट डिसीजन का इंक्वायरी करने का अधिकार किसी जांच एजेंसी को है कैबिनेट डिसीजन जो होते हैं और जिसका इंप्लीमेंट होता है वहां की लेजिस्लेटिव असेंबली है उस लेजिस्लेटिव असेंबली में उस पॉलिसी को रखा जाता है और लेजिस्लेटिव असेंबली उसको मान्यता देने के बाद उसकी इंप्लीमेंट होता है लेजिस्लेटिव असेंबली की किसी भी प्रोसीडिंग्स में सुप्रीम कोर्ट दखल अंदाज नहीं दे सकता है रही जहां तक बात उस पॉलिसी में कुछ गलत है या नहीं है तो संविधान में उसका भी प्रावधान है और वो प्रावधान ये है पीएसी पब्लिक अकाउंट्स कमिटी पब्लिक अकाउंट्स कमिटी जो है कैबिनेट डिसीजन सही है गलत है घुसखोरी हुई है क्रिमिनलाइजेशन है या सिविल लॉस है उसका वो जजमेंट देती है उसके बिना किसी को अधिकार नहीं कैबिनेट डिसीजन चेक करने का और इसी के लिए जब यह मामला उठा कि मनमोहन सिंह का एक डिसीजन बिना कैबिनेट लिए हुए नरेंद्र मोदी ने उसको घुमा दिया इंडिविजुअल प्राइम मिनिस्टर की कैपेसिटी में और जहां 135 राफेल के विमान दशो नाम के फ्रांस कंपनी से खरीदना था उससे वहीं के वहीं उन्होंने डिसीजन दिया और कहा कि हम 135 नहीं खरीदेंगे 35 ही डायरेक्ट खरीदते हैं और बाकी के 100 जो है उसको हम लोग अंबानी के माध्यम से उसको यहां पर बनाएंगे बात आगे बढ़ते बढ़ते ऐसी बढ़ गई कि देसौंदा के अधिकारी को फ्रांस में जेल हुई क्योंकि घुसखोरी हुई और पैसे खा लिए आप क्या हम लोग ये, ये कह रहे हैं वहां पर कि वहां के अधिकारियों को जेल हुई इसी राफेल के डील के मामले में तो फिर वही अगर लागू होता है तो प्राइम मिनिस्टर के ऊपर भी केस होनी चाहिए उनको भी अरेस्ट होना चाहिए लेकिन विरोधी दल की बात जब हुई तो ये कहा कि कैबिनेट डिसीजन होने की वजह से कैबिनेट डिसीजन को हम लोग क्वेश्चन नहीं कर सकते कर सकता है तो पीएसी .E. कर सकती है पीएसी .E. अगर कुछ बात कहती है कि इसमें घोटाला हुआ है तो ही उसका चार्ज हो सकता है वरना उसका चार्ज नहीं हो सकता है इसलिए ये जो है मैं समझता हूँ कि अधिकार का गैर गैर तरीके से इस्तेमाल हो रहा है और इसलिए हम लोग इसकी निंदा करते हैं सर कांग्रेस को आज ही सत्रह करोड़ के इनकम टैक्स का नोटिस मिला है पर मेरे हिसाब से आप लोगों ने एक बात सामने नहीं लाई जो प्रेजेंट फाइनेंस मिनिस्टर है उनके हस्बैंड का ही सबसे बड़ा बयान आ चुका है सोशल मीडिया पे आ चुका है कि वर्ल्ड का सबसे बड़ा फ्रॉड अगर कुछ है तो इलेक्ट्रोल बॉन्ड है और कोई मेरे ख्याल से कहने दोनों भी इकोनॉमिस्ट है बड़े नामी इकोनॉमिस्ट है और उनका बयान आ चुका है मैं हस्बैंड का बयान आ चुका है कि दिस इज बिगेस्ट फ्रॉड फाइनेंशियल फ्रॉड अब जब ही कह रहा है कि यह सबसे बड़ा बिगेस्ट फ्रॉड है तो मेरे ख्याल से उसको मान लेना चाहिए कंसेंट के बिना ये स्टेटमेंट नहीं होगा बात ठीक है थैंक यू भाई वही क्या होगा कि ये ऐसा है कि सिस्टम आपको बता देता हूं जितना भी अकाउंट्स है ये अकाउंट्स पहले इलेक्शन कमीशन को जाता है इलेक्शन कमीशन को जाने के बाद जो है पर विवरण होता है कि क्योंकि आपके पास एडिशनल फंड है या नहीं है अगर एडिशनल फंड है तो इलेक्शन कमीशन पूछता है कि आप इसका विवरण कैसे खर्च करोगे क्या करोगे किस पर इस्तेमाल करोगे और एक्सेस अगर रहा तो वो ही टैक्सेबल इनकम होता है अब 1700 करोड़ की अगर नोटिस आई है तो इसका मतलब है कि 1700 को आप 70 परसेंट से मल्टीप्लाई कर लीजिए उतना उनका इनकम होना चाहिए तभी जा और उतना उनके पास एक्सेस होना चाहिए तब जाके उसकी नोटिस होगी ये तो मैं समझता हूँ कि इलेक्शन के वक्त भी डिपार्टमेंट को इस्तेमाल कर रहे हैं डराने के लिए धमकाने के लिए ये मेरे ख्याल से लोगों के सामने अब आना शुरुआत हुआ है कि ये नॉन पॉलिटिकल तरीके से लोगों को डराये और धमका रहे थैंक यू थैंक यू थैंक यू नहीं अजुन थी वो ऑर्डर वाच नहीं है त्यांनी दिले त्यांनी सीबीआयनी क्लीन शिट दिली असेल पण अजून कोर्टाने क्लीन शिट दिली नाही एवढी फक्त माझी माहिती आहे थँक्यू एव्हरीबडी सगळ्यांना आता लंच ला इन्व्हिटेशन आहे